किन चलो गाड़ी देखे मु किन चले मु चलेबी पे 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 तू किन चलो कह देती किन चलो इन गाड़ी चलो मु बाबा आउ गोटे कंपटीशन करिया हला आउ गोटे कंपटीशन कौन करिया एमिति एइटा नै आउ गोटे कंपटीशन करिया तू टी कह दिलु एबे तू जीतिलु रे एडा रे तू जीतिलु ओ तू जीतिलु एक नंबर एबे तू एक नंबर मु 2 नंबर हला आउ गोटे कंपटीशन करिया देखे तू ए कंपटीशन टा करियो देखे तू गलु तू बुझिलु कंपटीशन रे तू सबुआ का ऊ कला बगी तू बरहड़िया करे देखे देखे आउ गोटे कंपटीशन कलु सांग माने बढ़िया कंपटीशन रे आम दी जण आउ फादर सन गोटे करा होची गोटे कंपटीशन आउ सेइथिरे ओम जीति जाउची हला ता निजर से बाहर करकी हला तेणु करी नुआ नुआ वीडियो आमर आसीबो टिके गैस टिके सब्सक्राइब करिवे चैनल को आउ लाइक टे कले आमको भी भल लागिवो आमे जल्दी जल्दी बढ़िया बढ़िया कंपटीशन सब आनिबु आउ दी जण भितरे